जय छत्तीसगढ़िया रे, मैं छत्तीसगढ़िया गा, मैं छत्तीसगढ़िया गा। इहाँ मोर भात बासी खाहूँ, कइसे लागथे? मैं उहाँ होटल में जाके। हाँ, बढ़िया तो हे, दिखत हे बने हे होटल। चला जाए। कहीं खाए बर दो रे माता राम। काय बना हे तुम्हार होटल में बासी, टेस्ट दो तो। चाय। हाँ बाबा, का का लगही बता दे। हाँ। अरे गाँव ले आए हँव, गजब दिन में आए हँव गाँव ले। अच्छा। काय काय बना हे? हाँ, गरम गरम में हे, भजिया हे, समोसा हे, अउ तड़का मार के बड़ा हे। काय खाबे? मोला जोर से भूख लगत हे यार। हाँ, हाँ। जो बने हे तेला लान। हाँ। चल ठीक हे, बइठ आराम से, मैं ला के दूंगा अपनी। पानी पी, बइठ, मैं लात हँव तोर बर नाश्ता। कहि देबे वो मोला, कहि देबे ना। ले बाबा, तोर नाश्ता आगे, गरम, गरम, गरम। चल, आराम से खा बाबा। अउ कहीं नहीं हे? अउ का चाहिए? आमा खुला। ओ, नहीं मिले। कुकरी चटनी? बिल्कुल नहीं मिले। अरे यार, चल ठीक हे, यही चटनी चलही। मजा आ गे, बहुत दिन हो गे गाँव में कुछ नहीं मिले तो देहाती आदमी एक तो। पेट नहीं भरिस। अउ ला यार एक प्लेट। लात हँव, लात हँव। ये दे बाबा, ये दे बाबा। हाँ, चल, ठीक। हाँ, हाँ, ले खा। अउ ला यार। हाँ, अउ का चाहिए बाबा? लान, लान, वहाँ से लान। अउ वो दिखत हे, नीला पीला पेशन वाला। अरे ना, ये डोकरा के पेट, अरे के पूरा, अरे खाए जाथे, खाए जाथे। हाँ, अरे समझ नहीं आते कैसे। अरे कभी कभार, अरे बाबा। हाँ, हाँ, हाँ। खा रे भाई, खा। कभी कभार मिलथे यार, एक तो गाँव देहात में रथन हमन ह, कहाँ वहाँ मिलही? ये हम अब्बा संग कैसे लागथे? चल, ये झिल्ली कहीं पैसा वैसा धरे काम आही घलो, रखे रख जेब में। ये डोकरा के कुछ समझ में नहीं आथे, कोटना हे कि पेट हरे, खाए जाथे, खाए जाथे, भगवान जाने पैसा धरे कि नहीं धरे होथे। बाहर देखे ला पड़ही, जाथों तो पूछथों। ए बाबा, ए बाबा, काय गा? सुन ना गा। हाँ। त अति अकन खा हस, त पैसा वैसा धरे हस नहीं गा? हावे बाबू, हावे, पैसा धरे। है ना, बड़ा कठोर आदमी। अरे, नहीं आदमी रहा, लेकिन बढ़िया आदमी, मैं पेट भर खाऊँ भैया। पैसा धरे हस ना? पैसा धरे हँव, पैसा दे के खात हँव मैं, इसमें नहीं। ले, ठीक है बाबा। कहाँ के दूसरा का? कहाँ खा पिया? अब रहा बस तू। कहाँ के? अरे यार, ये साले भयंकर गर्मी। ए, सुन ना गा, काका। हाँ। वो डोकरा ना, हाँ। दो प्लेट भजिया, दो प्लेट बड़ा, एक प्लेट समोसा, वो चिप्स पैकेट खाइस हे। अच्छा। ठीक है? पैसा तो धरे का डोकरा? पैसा धरे हँव तो कथे गा। अब बाकी ला तो मैं नहीं जानों। अच्छा, ठीक है? हाँ। पूछ डरे हस? पूछे हँव, पूछे हँव, अभी पूछे हँव। अच्छा, चलो ठीक है। हाँ। तो बुला लेगा। हाँ। ए, बाबा, ओए, ए दे, आ तो बा, बनात हे। हाँ। अरे, जा तो एक गिलास पानी लान दे। हाँ, हो, लात हँव। ये दे बाबा। मजा आ गे सियान? भाई के सियान बढ़िया लागिस हे, पेट भर खाए हंव, बहुत असन खाए हंव, देहात के रहने वाला एकदम। अच्छा, अच्छा, अच्छा। गाँव के। हाँ। कभू खाए नहीं रहे हंव। अरे। लेकिन यहाँ आके होटल में देखे हंव, समोसा बड़ा जो पसंद है तो सब वो खाऊंगा। हाँ, हाँ। हाँ। चल। बड़ झार रहिस फेर गा, एक आध कन शक्कर ला देते तो ठीक लगे। जा, शक्कर ला दे। हाँ, ये दे बाबा। बाबा, काय होइस? काय होइस? काय होइस? कइसे हो गे? हाँ, हाँ, काय होइस? He tried it. काली के प्ले हो रहा था, अउ मिठाई में, मिठाई में सब ठीक है, अब देख, साले सब ठीक है, ठीक है, एक बार चक्कर में फंस जाबो साले ला। हाँ, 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 ठीक है, ठीक है, ठीक है, सब ठीक है। जल्दी कर रे, जल्दी, भाग, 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 भाग। अरे, कहाँ हो गया? अरे, ए डोकरा। अरे, कइसे? काका, सब वाला फेंक दो। अच्छा कर, अच्छा कर। भाई, ठीक कर, चल। एक काम कर। हाँ, उठा साले ला। हाँ, इसे नहीं उठा। बाबा, ए बाबा, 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 उठ, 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 उठ। काय हो गइस? बाबा, ए बाबा, बाबा, ए, कइसे का, काय होइस तोला? बाबा, का होइस? काय होइस? हाँ। काय होइस? अरे मैं तो बढ़िया हूँ, कुछ नहीं हुआ। बढ़िया हस ना? हाँ। पक्का ना? हाँ, मैं तो अरे का हो गे यार तोला? अरे मोला तो कुछ नहीं होय रहिस हे, कुछ नहीं होय रहिस हे मोला। मैं तो बढ़िया कइसे कइसे छटपटात रहिथे, हम तो डरा गे रहेन। अरे भगवान, तैं घलो का अच्छा आदमी हरे। पहिली पानी मंगाए मैं, हाँ। पानी ला पिए, हाँ। फिर ओकर बाद में शक्कर ला मंगाए, हाँ। शक्कर ला खाए, हाँ। त उही शक्कर ला घोले बर पानी में डाल के पिए बर कहिके एक हाथ घोंडे रहे हंव मैं, हाँ, अइसे अइसे होवत रहे हंव। अरे यार, तोर चक्कर में साले हमन पूरा सामान ला फेंकवा दे। ओहो, बड़ा अजीब अजीब के आदमी हे। पूरा पैसा निकाले कर से। तैं डोकरा, हाँ। तोर मारे हमर पूरा समोसा, बड़ा, भजिया ला मैं खद्दू भट्ठा म फेंक के आए हंव। त कइसे फेंक देव यार, काबर फेंक देव तुमन, बिल्कुल अड़हत हो का यार? हाँ। चल, पूरा पैसा निकाल तैं, हाँ, अधिक सामान हमर बर्बाद हो गे। 150 रुपया निकाल, चल पूरा। अउ कहाँ हे? अरे नहीं है। अरे, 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 डोकरा, भाग, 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 भाग। हेलो दोस्तों, नमस्कार। अगर आप लोगों को हमारा ये वीडियो पसंद आया होगा तो इसको हमारे चैनल को लाइक करें, सब्सक्राइब करें और कमेंट बॉक्स में हमको सुझाव बताएं। ज़्यादा से ज़्यादा शेयर करें। छत्तीसगढ़ महतारी की जय।